अरे मन सब के जोहार करत ही। तो बंधु सब आज एक शादी के फोटो लगाई देखे पर फोटो देख था फोटो लगे हानि के लाल पाड़ साड़ी काको बोले के दरकार नहीं की लगे बोल के। तो बंधु सब এটা इतना गंदा जगह में इतना लटरा जगह में सुखाला है जोन जगहटा में এই বস্তুটো হয় না লাগে। এই বস্তুটো হানি के आदिवासी के सिंबल लगे, एक प्रतीक लगे, এটা हानि सफा और सही जगह में रखे लगे ना। तो এটা इतना गंदा जगह में रखला, जहाँ भी रखला जे भी रखले ओके। मैं इतना बोले खोजम जे এটা हानि के बहुत डांगर हानि के समाज में बहुत डांगर रोल प्ले करले এই साड़ीटा। थोड़ा दिन आगे मैं बेंगलोर में रही काम करत रही और हुआ एक बार करम फंक्शन भी हो रहे। तो करम फंक्शन में मैं जाए समय बिजनेस हो बा भीड़ के मामला में होले से बेंगलोर 2 नंबर स्थान में आएला और इतना भीड़ जगह लगे ओटा में हुआ हानि आदिवासी छोकरी केटा मन के पायरी केटा मन के नहीं भाले मन के नहीं पायरी। तो की করছে গম পালি এগুলো আদিবাসী লাগে বলকে হানি একটাই কারণ লাগে যে ওসব গম পা ও লাল পাড় শাড়িটা ও लाल पाड़ साड़ी पिंधल रहे सब और हुआ करम जा खातिर ओसब भी निकल रहा और हानि भी तो रास्ता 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 में भेटा जा रही ना सब हानि चिन पाला ना हानि के ओसब चिन पाला। आदिवासी লাগে বলকে একটা হানি গম পালি যে ওসব লাল পাড় শাড়ি পিंधल रहा ওটা খাतिर হানি চিন পালি। तो এই শাড়িটা যে हानि के आदिवासी समाज में कितना डांगर रोल प्ले करल, এটা हानि के प्रतीक लगे, এটা हानि के सिंबल लगे कि हानि सफा सिकुन से और सही जगह में रखे के लगे, हानि फाल से जाने के लगे। किंतु এই जगहटा में जे इतना लेटरा से राखल है, इतना लेटरा जगहटा में राखल है, এটা মই তো কি बेलेग आदमी এটা सह्य करे के नहीं पारी कि लेकिन हानि के এটা रखे के लगे, फाल से रखे के लगे, सही जगह में रखे के लगे, एकर ध्यान रखे के लगे हानि के। तो मैं इतना बोले खोजम जहाँ भी रखला जे भी रखे এটা नेक्स्ट हमारा कहूँ होक नहीं लगे माने कि लेकिन हानि के आदिवासी समाजটাকে लेकर বাইরে বহুতখিনি সমাজ আহে অশোক আগে হানি के এখন কাল পরশু মেগা ঝুমুর হয়ে গেলে। তো মেগা ঝুমুর में महीना दिन प्रैक्टिस होले, महीना दिन प्रैक्टिस होले, महीना दिन ছোৱালীগিলা बहुत रंग बिरंग के निजर निजर कपड़ा परिधान करके रिहर्सल करे। लेकिन जौन दिनाখন हानि के मेगा झुमुर के नित मुख्य दिनটা रहे, मेन दिनটা रहे, ओ दिन की साड़ी पिंधल, ओ दिन तो लाल पाड़ साड़ी पिंधल रहे ने, हजार हजार ছোৱালীগিলা सब लाल पाड़ साड़ी पिंधल रहे। तो की करने उठे हानि के परिचय दिला जे हानि आदिवासी लगी और हानि आदिवासी के এটা हानि के सिंबल लगे बोल के हानि परिधान करके हुआ नृत्य प्रदर्शन कर रहे हैं लड़ा ছোৱালীগিলা। तो हानि इतना बोले खंजम जे एरको जाते ना हेक लगे कि लेकिन समराय के रखे लगे और साफ सिकुन रखे लगे और सही जगह में रखे लगे। तो मोर बोले के जितना रहे। तो मनुष्य सब आशा कर जे मोर बात तो नहीं सब कोई बुझ पाला और निजर आय करबा और दूसरा कर करे नहीं देबा। तो वीडियो में इतना मैं बंद करबो, धन्यवाद।